अस्सलामुअलैकुम दोस्तों, मेरा नाम है ज़ियान खालिद और आप देख रहे हैं नॉलेज एंड फैक्ट्स यूट्यूब चैनल। दोस्तों, कोरोना की वबा शुरू होने के पहले से ही अमेरिका के होटल्स और ग्लॉसरी स्टोर्स में एक इम्पॉसिबल नाम का बर्गर बहुत मकबूल है और अब लॉकडाउन ख़त्म होने के बाद इसकी शोहरत में मज़ीद इजाफ़ा हुआ है। बज़ाहिर ये बाकी आम बर्गर्स की तरह नज़र आने वाला इम्पॉसिबल बर्गर अपने अंदर कौन कौन से जहर लिए हुए हैं, आए हम जानते हैं। इस बर्गर में बाकी चीज़ों के साथ साथ एक बीफ का टुकड़ा भी मौजूद है जो इस बर्गर के दिखने और जायके दोनों को चार चांद लगा देता है। मगर शायद ही कोई जानता हो कि ये जायकेदार नज़र आने वाला बीफ का टुकड़ा दर हकीकत किसी गाय या भैंस के गोश्त का हिस्सा नहीं, बल्कि मुख्तलिफ पौधों और जड़ी बूटियों से लेबॉर्ट्री में इंसानी हाथों ने खुद तैयार किया है। और जब भी कोई इसको खाता है तो इसके जायके, खुशबू और लज्जत की बदौलत ये सोच ही नहीं पाता कि ये किसी गाय या भैंस का गोश्त नहीं, बल्कि लेबॉर्ट्री में तैयार किया गया मसनूई गोश्त है, क्योंकि ये हर तरह से असली बीफ के जैसा है। मगर ये मसनूई गोश्त का टुकड़ा अपने अंदर न जाने कितनी बीमारियां लिए हुए है। ऐसी बीमारियां जो आहिस्ता आहिस्ता अपना काम करती हैं, और जब तक इंसान को ये मालूम होता है कि वो किसी बीमारी में मुब्तला है, तब तक उसके जिस्म का कोई मखसूस हिस्सा बुरी तरह से इसका शिकार हो चुका होता है। मगर इसके खाने वालों को इन सब बातों का इल्म कभी भी नहीं हो पाता, क्योंकि इसका लज्जतदार जायका खाने वाले को अपना आदी बना कर छोड़ता है। नाज़रीन कराम, ऐसा मसनूई गोश्त तैयार करने की बातें तो बहुत अरसे से हो रही थी, मगर ये असली दिखने वाला नकली गोश्त साल 2019 में पहली बार तैयार होकर मार्केट में आया। पहल तो ये कैलिफोर्निया के 1-2 होटल्स तक महदूद था, मगर रवां साल ये पूरे अमेरिका में बड़े पैमाने पर फैला दिया गया है और बहुत जल्द अमेरिका के बाहर भी फ़रोख्त और तैयार होना शुरू हो जाएगा। नवंबर 2019 में एक मशहूर अमेरिकी मैगज़ीन न्यू ओरिजिन ने ये रिपोर्ट शाया की थी कि ये इम्पॉसिबल बर्गर खाने की वजह से कैंसर होने के इम्कानात बहुत ज़्यादा बढ़ जाते हैं, मगर उस वक्त किसी ने भी इस रिपोर्ट को संजीदा नहीं लिया। इसका सबसे बड़ा नुकसान ये है कि इस मसनूई गोश्त में मौजूद फीमेल हार्मोन्स, जिसको एक्स्ट्रोजन भी कहते हैं, इसकी मिकदार जिस्म में बहुत ज़्यादा बढ़ जाती है, जो किसी भी मर्द को जिनसी तौर पर नाकारा करने के लिए काफ़ी है। ये एक अटल हकीकत है कि लेबॉर्ट्री में तैयार शुदा ये गोश्त शायद औरतों के लिए तो इतना नुकसानदेह नहीं, मगर मर्दों के लिए ये एक जहर है। नाज़रीन कराम, यहाँ ये सवाल पैदा होता है कि आखिर इस गोश्त को बनाने की ज़रूरत ही क्या है? तो इसका जवाब शायद आप खुद भी जानते हों। वो ये कि कुछ शैतानी ताकतें इस दुनिया की आबादी को कम करना चाहती हैं, और ये जिस रफ्तार से बढ़ रही है, इसकी रफ्तार को बिल्कुल रोक देना चाहती हैं। जितने इंसान कम होंगे, इतनी आसानी से ही ये अपने में शैतानी मकासद में कामयाब हो सकेंगे। इनके इस एजेंडे को डीपॉपुलेशन का एजेंडा कहते हैं। अमेरिका में इस वक्त 2 कंपनियां ये गोश्त तैयार कर रही हैं, जिनमें से एक इम्पॉसिबल जबकि दूसरी का नाम बियॉन्ड मीट है। ये दोनों कंपनियां ना सिर्फ गोश्त को तैयार करती हैं, बल्कि पूरे अमेरिका में सप्लाई भी कर रही हैं। आपको ये जानकर बिल्कुल हैरानी नहीं होनी चाहिए कि इस कंपनी को गोश्त बनाने के लिए जो शख्स खुलकर फंडिंग कर रहा है, वो कोई और नहीं बल्कि बिल गेट्स है, जिसके बारे में अब कोई दो राहे नहीं कि ये किन किन खुफिया ताकतों का कारिंदा है। डीपॉपुलेशन के एजेंडे को पूरा करने के लिए पहले इसने अपनी नाम निहाद पोलियो वैक्सीन गरीब ममालिक को मुफ्त दी, और अब पौधों से तैयार शुदा गोश्त इस सिलसिले की अगली कड़ी है। इस गोश्त का बानी पैट्रिक ब्राउन है, जो कि यूनिवर्सिटी ऑफ कैलिफोर्निया के डिपार्टमेंट प्लांट्स एंड साइंस में प्रोफेसर के फ़राइज़ सरअंजाम दे रहा है। इसको ये टास्क दिया गया था कि वो कोई ऐसा फूड तैयार करे जो हो तो बहुत लज्जतदार, मगर डीपॉपुलेशन के एजेंडे पर पूरा उतर सके। प्रोफेसर ने साल 2011 में पहली बार सोयाबीन और आलू से बीफ तैयार किया, और अब इसी बुनियाद पर कुछ पौधों की मदद से ये गोश्त तैयार किया जा रहा है। नाज़रीन, अगर जदीद दुनिया के लोगों से पूछा जाए कि आखिर इस गोश्त का क्या फ़ायदा हो सकता है,
تو وہ یہ کہتے پائے جائیں گے کہ دنیا کی بڑھتی ہوئی آبادی کی ضروریات کو پورا کرنے کے لیے یہ ضروری ہے اور اب مزید جانوروں پر ظلم نہیں کیا جا سکتا، اس لیے یہ پودوں سے تیار شدہ گوشت جو کہ بہت حد تک اصل بیف کے قریب تر ہے، اس کی کمی کو پورا کر سکتا ہے۔ یعنی کہ وہ یہ ظاہر کریں گے کہ ہم تو ہر انسان تک گوشت کی رسائی کو عام کرنا چاہتے ہیں، مگر حقیقت اس کے برعکس ہے۔ یہ گوشت بنانے والی کمپنیوں نے یہ بات ظاہر کی ہے کہ یہ گوشت آنے والے وقت کی ایک بڑی ضرورت بن جائے گا اور سال 2035 تک یہ اصل گوشت کی مکمل جگہ لے لے گا۔ ایک رپورٹ میں یہ بھی بتایا گیا ہے کہ اس وقت مویشیوں کی خوراک، رہائش اور فارمنگ کے لیے زمین کا 30% حصہ استعمال ہو رہا ہے، جبکہ انسانوں کی بڑھتی آبادی کے لیے جگہ کی ضرورت ہے اور اس ضرورت کو پورا کرنے کے لیے جانوروں کو قربانی دینی پڑے گی۔ پوری دنیا سے خارج ہونے والی گرین ہاؤس گیسز کا 18% صرف بڑے جانور جیسے گائے، بھینس خارج کرتے ہیں، اور اگر زمین کو گلوبل وارمنگ سے بچانا ہے تو ان پر قابو پانا ہوگا، جس کی وجہ سے مصنوعی گوشت کی طلب اور بڑھے گی۔ ان سب بیانات کے بعد اور ان گوشت تیار کرنے والی کمپنیوں پر پیسہ لگانے کی اطلاعات کے بعد ہر عقل مند انسان اندازہ لگا سکتا ہے کہ معاملات کس طرف جا رہے ہیں۔ در حقیقت یہ لوگ گلوبل وارمنگ کا نام لے کر دنیا کے جانوروں کو سرے سے ختم کر کے ان کی جگہ اپنے اس گوشت کو پروموٹ کرنا چاہتے ہیں۔ دوستو، شیطانی طاقتیں اور ان کے کارندے جیسے بل گیٹس ڈی پاپولیشن کے ایجنڈے پر دل کھول کے رقم خرچ کرتے ہیں اور ظاہر کرتے ہیں کہ ہم آنے والے وقت کی ضرورت کو پورا کر رہے ہیں۔ یہ وہی لوگ ہیں جن کے بارے میں خدا تعالیٰ نے قرآن پاک کی سورۃ البقرہ میں ارشاد فرمایا ہے، اور بعض لوگ ایسے ہیں جو کہتے ہیں کہ ہم خدا پر اور روز آخرت پر ایمان رکھتے ہیں، حالانکہ وہ ایمان نہیں رکھتے۔ یہ خدا کو اور مومنوں کو دھوکہ دیتے ہیں، مگر حقیقت میں اپنے سوا کسی کو دھوکہ نہیں دیتے اور اس سے بے خبر ہیں۔ اور جب ان سے کہا جاتا ہے کہ زمین میں فساد نہ ڈالو تو کہتے ہیں ہم تو اصلاح کرنے والے ہیں۔ اچھائی اور بھلائی کا لبادہ اوڑھ کر دنیا میں یہ لوگ فتنے پھیلاتے ہیں اور انسانیت کے لیے ناسور بن چکے ہیں۔ اس مصنوعی گوشت پر پیسہ لگا کر یہ لوگ بالکل سکون سے ہیں، اور اگر کچھ رہ گیا ہے تو وہ ہے اس کی پروموشن، جس کے لیے سپورٹس کی بڑی بڑی شخصیات کی مدد لی جا رہی ہے۔ اس کو مزید مشہور کرنے کے لیے یہ لوگ اس گوشت کے فوائد بتاتے نظر آتے ہیں، مگر حقیقت اس کے برعکس ہے۔ یہ جن کیمیکلز اور معدنیات سے بنا ہے وہ انسانی جسم کے ہارمونز کو بے ترتیب کر دیتے ہیں، جو کہ کسی بھی مرد کے باپ بننے کی صلاحیت کو متاثر کرتا ہے۔ قدرت کا ایک نظام ہے اور جو کوئی بھی اس نظام کے راستے میں آتا ہے اس کا انجام عبرتناک ہوتا ہے۔ دوستو، امید ہے آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہو۔ میں ملوں گا آپ سے ایسے ہی کسی اور انٹرسٹنگ ویڈیو میں۔ تب تک اپنا خیال رکھیے گا۔ تھینکس فار واچنگ۔